हेलो फ्रेंड, कैसन बने रहो लोग? उम्मीद हो रहो लोग बहुत ही बढ़िया हो। हम तो फ्रेंड आप जायल बनी गांव घूमे और बहुत ही प्यारा गांव बटे अपन सबके दिखावा तनी। अपने सब सुनले हो खम ना गाना अधिकतर लोग आवले कि गांव के स्विमिंग पूल होखले ना, ऐसा लोग बहुत जगह जाले कहीं कहीं घूमे नहाए स्विमिंग पूल में। तो हम दिखावा तनी हमारा गांव के बहुत ही बढ़िया स्विमिंग पूल। और पहले दिखावा तनी यहाँ के जौन स्विमिंग पूल के अगल बगल के जो नज़ारा बा उस सब के भी दिखावा तनी। जौन हमने के गांव के मंदिर बा और ये जौन पेड़ बा जूम करके दिखा रहल बानी, ये लमसम 200 वर्ष पुराना पेड़ बा। जौन इहे हवे ई स्विमिंग पूल और यहाँ पे पेड़ पौधा लगावल गेल बा जेकरा खातिर ई बनावल बा। तो यहाँ के सारे लड़का सब एकरा के मतलब कि अपन हर तरह से काम हो सके ना, जैसे कि स्विमिंग पूल के एंजॉय हो जाए। और देखें हमारा छोटका बुआ यही में खूब अच्छा से नहा रहल बा, है ना। और नहाओ ना, फिर जाओ नहाओ। नहीं मारेगी, नहीं मारेगी। और ये जितना भी पौधा लागल बाटे सरकारी पौधा लागल बाटे, और काहे कि हरियाली ही जीवन के आधार होखले। तो लखौरा में सब ना होखले, लखौरा में तो लोग के मतलब कि पेड़ रहले तो काट देवले लोग, जेकरा वजह से आज पानी के इतना परेशानी भेल बाटे। लेकिन यहाँ पे देखी हर जगह जहाँ तक दूर दूर तक नजर जाई वहाँ तक ना एकदम पेड़ पौधा ही दिखाई पड़ी। और जेकरा कारण से यहाँ पे पानी के कभी कमी ना होखले और वातावरण भी शुद्ध रहले। देख सकतनी ये एगो सीख बाटे लोगन के कि पेड़ लगावे के चाही। पेड़ लगाला से इहे तो एगो फायदा बाटे कि यहाँ पे मौसम भी ठीक रहले और माने संतुलित रहले मौसम, और पानी के भी ऐसे नहीं एंजॉय करे के मिले। अरे तो नहाओ ना, नहाओ ना। तो तुम अपना अकेले नहाओ ना। क्या दुखा रहा है? तो चमड़ा उधर है तो ना नहाओ। भले ही वीडियो थोड़ा बड़ा हो जाए लेकिन एंजॉय करे वाला हो, अपनों लोगों के अच्छा लगे। अगर अच्छा लगा तो वीडियो तो लाइक करम, सब्सक्राइब करम और कमेंट करके बताएम कि हमारा नैहर के जो नैहर बा ये कैसन लागल। आओ कहाँ गया छोटुआ, कहाँ गया छोट? ना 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 नहीं जाओ, नहीं जाओ। हाँ डरता है ना, वो बच्चा है उसको नहीं नहवाना है। अरे नहीं नहवाना है, लेकिन आप सब बिलीव नहीं करोगे और लोग बिलीव ना करम कि कैसन पौधा हो सकता। पता भाई चंदन के पौधा है, एक ई बा एक उधर भी बा चंदन के पौधा बा। और बाकी में देखिए कितना ये अच्छा से में सजावट कल गया बाटे पौधा के। सिर्फ फल के पौधा बा, अमरूद के पौधा बा, पपीता के बा, आम, लीची, नींबू, यानी कि जितना भी हो सका था ना सारे के सारे फल के ही पौधा लागल बा। बता देते हैं नज़दीकी से पपीता है, सागवान के भी पौधा लागल बा। लेकिन अधिकतर अरे अपने यहाँ पे जूम करके दिखाते हैं काहे कि पानी लागल बाटे। जो न अमरूद बानू ये देखिए देख रहल बानी फल भी धलेल बा वहाँ पे फल धल। मत जा मत जा मत जाओ। हाँ दिखा रहा है। हम तो कहते नहीं काश हमनियों के यहाँ ऐसा होखई तो कितना अच्छा रही। ऐसा नहीं कि सरकारी ज़मीन में मिलल बाटे, ई अपन प्राइवेट ज़मीन में बाटे, अच्छा बाटे ना।